देखो हमने के खिलौना गा लिया छोटा मंच में का कर न खड़ा ना करे के बाप जौन काम बा एगो सूर्यांश खातिर गीत गा लिया ओकरे बाद में गवाई जौन अपन चलत है घड़ी जौन बेचा मेजर करे को होई आज कितना नीक लागत आज कितना सुंदर घड़ी बा कि आज सूर्यांश के 27 में इतना लोग हमारे बेटे कह दी खाना खाए के काहे खाती कह दी अभी जरा भूख लगल हो ना जाए यूट्यूब बोलो भैया लोग रहियो लोग अभी हमार गाना रिकॉर्ड करके चाहिए सूर्यांश खाती एगो बात कहाई का असगर भैया मिला लो आवा अरे यही तो भोजपुरी है यार राजा जी भवनवा में राजा जी भवनवा में हर बजला बजनवा खिलावो तारी हो खिलावो तारी हो माई को दिया मेला तारी हो माई को दिया मेला खिलावो तारी हो माई को दिया राजा जी भवनवा में राजा जी भवनवा में बाजेला बजनवा खिलावो तारी हो माई को दिया मेला माई को दिया मेला खिलावो तारी हो प्रमोद भैया की तरफ से पुरस्कार का तो चेहरा मिला था हमार तो पहला मुलाकात बा हमरा बुझाता जे बबुआ के वहां के मौसी बानी है ना हां चेहरा मिला था तो हम गेस कर लेनी है कि वो मौसी हो बबुआ के पापा के भाग बाटे जागा देखो ना बधैया दुआरा बाजा बबुआ के पापा के भाग बाटे जागल जागल देखो ना बधैया दुआरा बाजा प्रीति जी आज कितना नीक लागता आश्चर्यांश खातिर लोग इतना लोग आइल बा बड़ा भी और भाई रे बाटे बड़ा भीड़ भरल बाटे जुटल बा जुटनवा खिलावो तारी हो माई गुदिया तारी हो माई गुदिया तारी हो माई गुदिया में खिलावो तारी हो माई गुदिया में चलिए अब दो चार गो गीत जोन हमार चलता वो आप सबके सुना